देखिए चॉकलेटी कलर में देखिए एकदम बुझाता कि डेयरी मिल्क से बनल बा डेयरी मिल्क से इहो बनल बा। कस्टमरे के डिमांड से बनल बा। हाँ, गोल बावे ही एकदम ए पर सुतला बा सारा गोल गोल दुनिया दिखाई दी। पूरा गोल हाँ। पूरा दुनिया गोल हाँ। जैसे पूरा बेड गोल हाँ। वैसे पूरा ड्रेसिंग गोल। लेकिन अच्छा लगता जी तनी चढ़ी ना हमनी वो गधा के जन्म छूट जा ना पहली बार देखले बनी ऐसन बड़ा नीमन लागता जी मोटाई भी बा 6 इंच मोटा में तैयार हो जाई। एहू पर नाती पोता खेलियो सन ई त कोई कुछ 5 पुस्त ए जाई। पैसो गिरलो भैया त केहू सुतर रही पर मजा लेवे खातिर बहुत कस्टमर रोवा कूदी ना है बा। छोड़ी हां कूदी महाराज तो बड़ा जंप करता जी ए ऊपर रोवा चढ़ जाई। एहू पर कूदी है ऊ पर कूदी बरियार भाई ना पूरा बरियार बा उहे फायदा हो जाला। इहे फायदा बा बिल्कुल। ना तो देखी कि हाँ जन बा पीढ़ई कुर्सी बनवाई तो 2 दिन लग जाता इमे 2000 मजदूरी लग गई आई 34,000 में रुआ सारा सेटे दे देता ले जाए 1 दर्जन सामान घरे पूरा 1 दर्जन सामान A1 सिमरन फर्नीचर कंपनी में मौजूदगी बावे रउआ सब देख सकत तनी A1 सिमरन फर्नीचर कंपनी बा 34,500 रुपया में जन बा शादी ब्याह के सेट मिल रहल बा एमे फर्नीचर सेट A1 सिमरन फर्नीचर कंपनी में जन हमनी के मौजूदगी बावे एक एक चीज जन बा रउआ लोगन के देखावल जाई क्वालिटी से रूबरू करावल जाई क्वालिटी से रूबरू बहुत जरूरी बा काहे कि 34,500 रुपया जन लागता ओइमे क्वालिटी काम मिलता है एक एक चीज से रोल उनके रूबरू करा 34,500 रुपया में जन बा सोफा सेट रोल के मिल जाता 34,500 में सोफा सेट नहीं खे मिला रोआ के 34,500 में पूरा शादी के सामान मिलता है। 34,500 में 34,500 में खाली सोफा ना पूरा 12 गो सामान मिलता है जिसमें पलंग ड्रेसिंग सोफा सेंटर टेबल अलमारी हैंगर चौकी गादा मच्छरदानी के फिटिंग पाइप तकिया पूरा 12 आइटम काउंटिंग करके रोआ के मिली पूरा 12 आइटम मिलता पूरा शादी का सेट मिलता पूरा 12 आइटम पूरा 12 आइटम मिलता रुआ के जना बेटिया के जन विदाई में दियाला दम बेटिया के विदाई में जितना सामान दियाला वो पूरा A to Z मिलता 10 साल के गारंटी फ्री डिलीवरी मतलब रुआ ले जाए सामान अगर सामान ले जाते नहीं ओकर पैसा ना लगी भाड़ा ना लगी 150 किलोमीटर के रेडियस में रुआ लेके जाता नहीं ओके 1 रुपया चार्ज नहीं 1 रुपया पैसा नहीं के देवे मात्र 34,500 रुपया देवे के बाद सामान लेके जाए 34,500 में रुआ सामान ले जाए ओकरा साथ साथ रुआ घरे पहुंचाइयो दे हाँ 10 साल के गारंटी भी रुआ के दे मुंह से कहता नहीं ना लिख के देम रुआ गारंटी 10 साल गारंटी दम लिख के रुआ के 10 साल के गारंटी देम। अच्छा हई कुली जन बावे ब्रांडेड वॉशिंग मशीन फ्रिज उरिज दिखत हवे ई कौन पैकेज में शामिल बा ई वाला जैसे 34,500 से लेके रुआ के 1,71,000 के पैकेज बा अगर जो रुआ इलेक्ट्रॉनिक आइटम लेवे के बाद तो इलेक्ट्रॉनिक आइटम में फ्रिज वॉशिंग मशीन कूलर मिक्सी प्रेस और भी हर ब्रांड मिली सैमसंग LG वोल्टास वर्लपूल मतलब जितना भी कंपनी रहेगा सब मिले और रुआ के इहो बताओ तनी कि जोन मिक्सी प्रेस बा जोन प्रेस छोटा आइटम बा उ भी रुआ के मिली उषा के मिली ना तो बजाज के मिली अगर जो ई वाला सेट लेता नहीं फर्नीचर प्लस इलेक्ट्रॉनिक वाला तो ई रुआ के 64,000 से स्टार्ट बा। घर में जन बावे पीढ़ई टेबल बनवावे लता तो मिस्त्री में 2 दिन लगा देता लो यानी कि 2,000 रुपया लग जाता मिस्त्री खर्चा 34,500 में रुआ सोफा सेट के साथ कोई गो दर्जनों आइटम रुआ देता नहीं पूरा 1 दर्जन रुआ के सामान देता नहीं तो बहुत रुआ बढ़िया सवाल कहनी है कि लोग 34,000 में सामान देता लेकिन 34,000 में हम ये से 12 को सामान रुआ के देता नहीं कि A1 सिमरन फर्नीचर अपना खुद के बनावे ले। अच्छा खुद बनावे नहीं खुद के अपना यहाँ बने लाऊ अच्छा जितना भी प्रोडक्ट रुआ देखा जितना भी सामान देखा नहीं सब अपना यहाँ बने लाऊ यही से ना तो बीच में मेनू जैसे बना के डायरेक्ट कस्टमर के दिया जाला तो जितना बीच के जैसे होलसेलर हो जाला लो डिस्ट्रीब्यूटर हो जाला ये सब लोग के मार्जिन कट इतना बीच वाली बात सब खत्म हो गई सब खत्म है क्या नहीं या डायरेक्ट ग्राहक दे दी हाँ तो वह फायदा हो जाला ये फायदा बा बिल्कुल ना तो देखी कि हाँ जन बा पीढ़ई कुर्सी बनवाई तो 2 दिन लग जाता इमे 2,000 मजदूरी लग गई आई 34,000 में रुआ सारा सेटे दे देता ले जाए 1 दर्जन सामान घरे पूरा 1 दर्जन सामान ले 34,500 से लेके 1,71,000 बा ये पूरा रुआ के देखी सैमसंग के वॉशिंग मशीन बा सैमसंग के फ्रिज बा सैमसंग के 5 स्टार फ्रिज बा वर्लपूल के फ्रिज बा वोल्टास के फ्रिज बा आइयो हम बताओ तन रुआ से कि एगो छोटा आइटम भी रुआ के हम दिखाते हैं जैसे प्रेस मिक्सी आई जन आयरन कइल जाला कपड़ा बा जोन आयरन कइल जाला कपड़ा बा कावना इहो कंपनी ब्रांडेड बा इहो रुआ देख ली कावना कंपनी के बा आई देखी बजाज की आ जाई उषा के जाई सब रुआ के ब्रांडेड कंपनी के मिली जोन भी सामान आई कुछ हम और ही सामान देखाएम एगो है जन बा सोफा सेट लगल लो बेड चली एगो मॉड्यूलर बेड है लगल बावे 10 साल के गारंटी मिलता 150 किलोमीटर फ्री डिलीवरी मिलता लेकिन इतना लोग प्यारवा दिखावता तो हमारा ये मन करता कि अब हम 500 किलोमीटर रेडियस के फ्री डिलीवरी दे 500 किलोमीटर
माने पहले रहला कि पटना ले जाई, बक्सर ले जाई, आरा ले जाई, अब रउआ बोल बम ले जाई एकदम बंगाल ले। दम बंगाल ले। लेकिन इतना रुआ लोग प्यार दिखाओ तनी तो बहुत जल्दी इहो ऐलान हुई कि A1 सीमेंट फर्नीचर 500 रेडियस में फ्री डिलीवरी करने वाला है। तो 500 अभी 150 किलोमीटर है, तब पटना से बनी तबो रुआ के सामान मिली, मोतिहारी से बनी तबो मिली, बेतिया, मुजफ्फरपुर, गोरखपुर, देवरिया इतना रेडियस में बनी तबो रुआ के फ्री में डिलीवरी सामान मिली। तो आई रुआ के है ना चलिए मॉडलर बेड जन बा एगो देखल जाओ, काफी जन बावे चर्चा में बा ई मॉडलर बेड। हाँ इहे बा मॉडलर बेड। ई बा मॉडलर बेड। अभी वुडन में रुआ के बेड देखा तो अभी जितना देखा तनी कि मॉडलर बेड जितना लोग घरों के अंदर इंटीरियर काम करा होता सब बड़ा बड़ा कुशन में बड़ा बड़ा काम करा होता, तो वैसे में ई वाला बेड हो जाता। ओकरा बाद से पूरा एने जितना बा है सब मॉडलर बेड आ जाता। पूरा यहाँ से लेके वहाँ तक ले मॉडलर बेड आता। इहो हम रुआ से बताओ तनी कि अगर जितना भी डिस्प्लेवा में चलता नू एहू में के रुआ पसंद नहीं पड़त तो आप यूट्यूब से, गूगल से, फेसबुक से भी कोई फोटो लेके आए नू ओमे के हु बहुत सेम कॉपी मिल जाई। क्या कि A1 सीमेंट फर्नीचर अपन खुद के मैन्युफैक्चरिंग कर यूट्यूब फेसबुक से कोनो फोटो ले आए ओकरो बन जाई, एकदम सेम कॉपी बन जाई। अच्छा जितना है कुली बेड वगैरह बा बना के बेचता नहीं, 10 साल गारंटी कहता नहीं, माने नाती पोता खेली नहीं पो नाती पोता खेली। अभी एकरा से जौन जबरदस्त बा वुडन में ई रुआ के लेके चलता नहीं कि अगर जो रुआ खरीद के ले जाते नहीं तेरा और नाती पोता ले यूज करी। बिल्कुल अही में रुआ के बताओ तनी हई सोफा के क्वालिटी दिखाओ तनी देखाई बैठे के नहीं के ए पे चढ़ के रुआ कूदबो करेम नु तब कोनो फर्क न रुआ चढ़ के ए पे कूदी इतना मजबूत बा, पूरा मजबूत बा। काहे कि A1 सीमेंट फर्नीचर अपन खुद के मैन्युफैक्चरिंग करला। आ जितना भी बाई में पूरा सागवान के मलेशिया के सागवान के लकड़ी में तैयार भइल बा। तो रुआ है पे बैठी मत है पर चढ़ जाई, माने लइका कूदी कि सियान कूदी पो रुआ कूदी ना है लइका पो? छोड़ी हां कूदी माता तो बड़ा जंप करता जी है ऊपर रुआ चढ़ जाई, ए ऊपर कूदी है ऊपर कूदी बरियार भाई ना पूरा बरियार बा। लइका कूदे चाहे सियान कूदे जैसे अपना ही अंते हाथों में लइकवा बड़ा सन तो बेडवा पर सब सोफा पर कूदे सन, सोफा पर से बेडवा पर कूदे सन। तो बहुत बा कहिए स्पंजिंगवा जोन बा बैठ जाला। अगर जब बैठ जाई नु 10 साल तक ले एकर स्ट्रक्चर के गारंटी बा। 10 साल में अगर जे घून लागत सड़त तो रुआ फेंकी नया लेके जाई, आ 5 साल में अगर जाई सीटवा बैठ जाता तो लिया के फेंक के दोसर नया लेके जाई। माने कूदे वाला जन बा ई बैठ जाई हो वापस हो जाई, इहो वापस हो जाई गारंटी। काहे के रुआ A1 सीमेंट फर्नीचर से खरीदारी करतन। बिल्कुल देखिए यहाँ के जन बाबे ऑन कैमरा कहल बानी कि हई जन बा कूदे वाला जंप करता। हमनी के देहात में कहल जाला आई देखिए कितना मुलायम बा। अगर इहो अगर बैठ जाता वे यानी कि काम नहीं करत है जंप करे वाला तो इहो बदला जाई, इहो बदला जाई। यही से कहता नहीं कि अगर जो कोई के जरूरत बा तो वीडियो पर कैमरा पर तो एकर फील नहीं के का स्पंज करता। तो एक बार अगर जो जरूरी बा तो एक बार जरूर आई विजिट करी, आके देखी सामान जरूर रोवा पसंद पड़ी। बिल्कुल हम रोवा के व्हाइट बेड दिखाओ तनी। अगर जो व्हाइट बेड में अगर जो गांदा लगी नु तो हमरा लगे ई बानू के रोवा का करम के ओकरा के सूती कपड़ा लेके ओकरा के थोड़ा गीला क के ओकरा के वॉश कर देम नु फिर उ क्लीन हो जाई। अच्छा रोवा आई रोवा हम बेड आई दिखाओ तनी। जैसे पूरा व्हाइट बेड हो गई, पूरा व्हाइट बेड हो गई, पूरा व्हाइट ड्रेसिंग, पूरा जितना रोवा सामान लेनु अलमीरा ली चाहे ड्रेसिंग ली चाहे बेड ली चाहे सोफा ली कोनो आइटम ले तो रुआ के व्हाइट मिली। जैसे ये पूरा व्हाइट हो गई, अगर कहीं भी गंदा लगता पीलापन भी ना हो। ऐसा नहीं कहूँ कि पीलापन हो जाए। जैसे कार स्प्रे पॉलिश होला नु वहीं तर ई पॉलिश होता। आ जे तो कार के वॉश कइल जाला एकरो के सूती कपड़ा से भिंगाई एकरो के रुआ पोछ दी एकदम फ्रेश हो जाई। जन बेड बावे काफी जन खूबसूरत लागत, ऐसे लागत है मार्बल के बनल बावे। बिल्कुल मार्बल के बनल बा। आ एक से एक डिजाइन मिल जाई। आ जैसे ई व्हाइट बेड रुआ देख लेनी वैसे व्हाइट ड्रेसिंग है ना दिखाई। अच्छा एकरे सेट है ना, पूरा एकरे सेट पूरा हाई व्हाइट ड्रेसिंग आ जाई, एकदम उजरे उजरे चमकत रही, पूरा उजरे उजरे चमकत रही। या पूरा ओकरा के अगर 5 साल में कोनो दागी लग जाता फिर ओकरा के वाश रुआ कर तो फिर वहीं तो चमकते रहे एकदम चमकते रह जाई, सोचे के नहीं के। तो अब चलिए ना मॉडलर बेड रुआ के दिखा देनी। अब चलिए हम रुआ के वुडन में बेड दिखाओ। जैसे ये बेड हो गई वही में के ड्रेसिंग हो गई। अच्छा ये निगम के शीशम का लकड़ी में बा। ई त ऐसन माने लकड़ी बा कि रुआ नाम करी नाती पोतल है नाती पोतल के दादा किन के बेड गई रहे A1 सीमेंट फर्नीचर में। सोफा हो गई, ये वाला सोफा हो जाता, ये वाला ड्रेसिंग हो जाता, मतलब सब रुआ के मैचिंग करके कलर देली। आ सबसे एगो अजूबा चीज दिखाओ तनी उ भी दम मलेशिया के सागवान के मोटा 6 इंची लकड़ में तैयार भइल बा। अच्छा सबसे अजूबा चीज जन बा आ गइल बा A1 सिमरन फर्नीचर कंपनी में। और देखी अजूबा का बावे A1 सिमरन फर्नीचर कंपनी में जौन बा हई देखी
लागत है एकदम मतलब गोल बावे ही एकदम ए पर सुतला बा सारा गोल गोल दुनिया दिखाई दी। पूरा गोल हाँ। पूरा दुनिया गोल हाँ। जैसे पूरा बेड गोल हाँ। वैसे पूरा ड्रेसिंग गोल। लेकिन अच्छा लागत है जी तनी चढ़ी चढ़ी ना हाँ, चढ़ी। हमनी वो गधा के जन्म छूट जाओ ना पहली बार देखले बनी ऐसन देख ली, ए, सिवान गोपालगंज कहीं ना मिलेगा। बड़ा फिनिशिंग नीमन देख लागत ली। है जी अब मोटाई भी बा 6 इंची मोटा में तैयार हो गई। एहू पर नाती पोता खेलियो सन ई तो कोई पूछ 5 पूछत ए जाए। पैसो गिरलो भैया त केहू सुतर लई पर मजा लेवे खातिर बहुत कस्टमर है। जैसे ई रो पूरा लेकिन गोल काफी बेड देख ली। खूबसूरत लागत है जी। देखिए अगर फिनिशिंग अगर मोटाई दिखाई ना रहुआ एकर हैं? मोटाई 6 इंची मलेशिया के सागवान के लकड़ी मोटा सिली के लकड़ी में तैयार भइल बा। अगर सिर्फ इहन को मोबाइलवा पर ना नु समझ में आइले कि का मलेशिया के क्या तनी फिर से बताई तो। मलेशिया के सागवान के पहली बार मोटा हमहू नाम सिली सुनत के हनी। सिली के लकड़ी में अपने यहाँ मोटा सागवान कहाँ बा? अच्छा ई माने ऐसन बेड बावे हम भैया तक मरद मेहरारू में झगड़ा ना होके दी दम से सब जबरदस्त बा दम जबरदस्त बा। ना जैसे बेड गोल हो गई वैसे ही रुआ का हम गोल ड्रेसिंग दिखाओ। थोड़ा सा नाराजगी होके तो ई बेड पर सूत रही सारा नाराजगी खत्म हो जाई। अरे बहुत दूर दूर से कस्टमर आवतनी लोग बेड खाती बेड देख लेनी मुंह नियारे वाला बा मुंह नहीं आ रहा गोले बा। अच्छा हाँ इहो गोले रही अच्छा न तो मान सब चीज ओकर सिस्टम गोले बा। जैसे पलंग गोल वैसे ड्रेसिंग गोल हाँ, वैसे सोफा गोल हाँ। वैसे डाइनिंग गोल पूरा गोले गोल मिली। पूरा दुनिया गोल गोल। पूरा दुनिया गोल गोल पूरा एकर फिनिशिंग भी देख ली एकर स्टोरेज भी देख ली पूरा स्लाइडर पर चैनल पर अच्छा, मिली चैनल पर भाई पूरा ना? चैनल पर मिली खोले में अपने से बंद हो जाई पूरा खोले में अपने से बंद हो चलाऊं का नहीं जाइए क्या करा के ना दम स्लाइडर पर एकदम छुई बंद हो जाई। वाह ई हो गई। हम्म, ओकरा बाद से एही में के एगो चॉकलेटी कलर में तैयार भइल बा। अच्छा। अगर कलर के भी अगर जरूर सोचे तनी कि हमरा ये पियर कलर करावे के बा लाल करावे के बा उजर आसमानी मतलब जौन रुआ कलर जौन सोचा कलर तनी न, कराएगा सब ऊ हो जाई। कलर हो जाई। तो एगो आई रुआ के दिखाओ तनी अजूबा कलर देखिए चॉकलेटी कलर में देखिए एकदम बुझाता कि डेयरी मिल्क से बनल बा ई। डेयरी मिल्क डेयरी मिल्क से इहो बनल बा। कस्टमरे के डिमांड से बनल बा। हाँ, एमे के बनल रहे एगो मोतिहारी के कस्टमर अइले फोटो लेके हाँ, हाँ। कहले हमरा यही में के चाही हम्म, ओही में के हम बनवैनी 2 गो तो एगो लेके वहाँ के चल गई नी एगो हम डिस्प्ले में कसले बन तो जेमे जे ई आप ई एकर शीशम जन के लकड़ी है शीशम का लकड़ी है। शीशम के एकर लकड़ी। मजबूती बा ना मजबूती बा करवा एहू को हाँ जी। कुछ ना हो लेकिन माने हम कहनी डेयरी मिल्क से बनल बा त कहीं कमजोर होई लेकिन बरियार बा चॉकलेटी पॉलिश भइल बा। हाँ, एकर फिनिशिंग रोवा देखाई एकर अंदर के देखी कितना बढ़िया फिनिशिंग बा एकदम फ्रेश मिली। जैसे ई बेड हो गई वैसे ई डाइनिंग हो गई हाँ उहे उहे कलर कलर बा उहे कलर आ उहे कलर में है ड्रेसिंगो मिली ड्रेसिंग बा उहे कलर बा। पूरा है देख लिए एकर अंदर के फिनिशिंग दिखाती एकदम पूरा दम मीट जबर मीट क दी घर दम जबरदस्त ई पे हो गई। ओकरा बाद से रुआ है सोफा देखा दी अच्छा ये वही में के बा ना सेम सब कलर अरे सेम एकदम कलर मिठाई- ना रही मिठाई से भरा रही घर सेम चॉकलेटी कलर बिल्कुल अगर सेम कलर ना रही तो एगो बुझाई के रुआ गोपालगंज से ले बनी हाँ। एगो बुझाई के छापारा से ले बनी फ्री में मिलल बा डिलीवरी फ्री में मिलल बा। हाँ। लेकिन अगर इहो बताओ तनी कि ई कोनो जरूरी नहीं कि रुआ महंगा वाला सेट लेता नहीं ओही में कलर के ध्यान दियाला रुआ अगर 34,500 के भी लेता नहीं नु तो ओहू में कलर के ओकरो कॉम्बिनेशन रंग देम जैसन चाहिए जैसन कहेम जैसन रउआ कस्टमर के जैसन डिमांड हो वैसन मिली आ हेतना जितना डिस्प्ले में चलता हाँ। अगर जे एहू में से केहू के पसंद नहीं पड़त तो यूट्यूब गूगल फेसबुक से यूट्यूब से देख के फोटो लियावल जाई आ हु बहु सेम कॉपी लहल जाई आ मात्र 72 घंटा में प्रोवाइड कर देम। तो देखिए ऐजन जन बार हुआ पसंद नहीं पड़ा डिजाइन तो कोनो इंजीनियर से डिजाइन बनवा ली और उ डिजाइन के लिए यहाँ के जन बा बना के तैयार कर देम। बिल्कुल बिल्कुल कोनो डिजाइन हो कोनो मॉडल हो हु बहु सेम कॉपी बने। अच्छा एड्रेस का बा सिवान जिला में तो सारे लोग जानते बावे कि सिवान जिला में ऐसा A1 सिमरन फर्नीचर कंपनी आ गइल बा जन बा चर्चा में बनल बावे लेकिन एकर एड्रेस का बा एड्रेस एक बा अगर जरूर दूर से आवता तो सिवान जंक्शन उतरी सिवान जंक्शन से कोनो ऑटो वाला से कहीं महदेवा रोड ओरमा बाजार ओरमा बाजार पर शोरूम स्थित बा वहाँ उतरी कोनो ऑटो वाला के 10 गो रुपया दी और ओरमा बाजार पर लिया के रुआ के छोड़ दी। अगर जो ज्यादा जानकारी लेवे के बा तो जोन डिस्प्ले पर नंबर चलता ओहि पर वह कांटेक्ट करी ओहि पर वह बात करी और जितना फर्नीचर A1 सिमरन फर्नीचर के जितना परिवार बाड़े उ रुआ के सहयोग करिहन जोन भी रुआ पूछे के बाद रुआ कांटेक्ट करके पूछी। बिल्कुल सिवान जंक्शन से 10 रुपया लगी रोल के आवे में ओरमा बाजार A1 सिमरन फर्नीचर कंपनी में आके एक बार देखी पूरा गोदामे बाबे हब बाबे एगो A1 सिमरन फर्नीचर कंपनी के और नंबर बाकी देवल बा रोल संपर्क करी। बहुत बहुत धन्यवाद।